गुज़िरियल ॾींहुं लाॾाणो करे वियल सीनियर सहाफ़ी इनकलाबी शाइर गुलाम कादिर मंसूर मीराणी जी ख़ैरपुर वेझो तदफ़ीन कई वई। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे शकील जावरी। पंहिंजी समूरी ज़िंदगी सहाफ़त ऐं ख़ल्क़ जी ख़िदमत खे अर्पींदड़ सिंध जो सीनियर सहाफ़ी इनकलाबी शाइर लेखक मुहक़िक़ सदाकार ग़ुलाम कादिर उर्फ़ मंसूर मीराणी हिन फ़ानी दुनिया मां लाॾाणो करे वियो आहे। संदसि किरदार ऐं ख़िदमतुनि बाबति ख़ैरपुर जे ॾात धणियुनि आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त मंसूर मीराणी जीअं त हुन जा शख़्सियत जा घणा ई रुख आहिनि। हू सहाफ़ी दुनिया जो त हिकिड़ो तमामु हिकु सीनियर सहाफ़ी जेके सॼी सिंध सुञाणे पई ऐं गॾोगॾु हुन सां हिकु ख़ूबसूरत शाइर पिणु हुयो ऐं सोशल वर्कर हुयो। हू तमामु निज ॻोठाणो माण्हू हुयो। ख़ैरपुर में रही करे बि हू ॻोठाणो माण्हू ई रहियो। ऐं मंसूर हिकिड़ो कामरेड क़िस्म जो माण्हू हुयो, ख़ुददार हुयो। हू कॾहिं बि कंहिं सियासी घर हाउसिस ते कोन वेंदो हुयो ऐं पंहिंजी हिकिड़ी दुनिया हूंदी। राग सां हुनजो ॾाढो चाह हुयो ऐं बाजे ते ॻाईंदो बि हुयो। पछाड़ की उमिरि में हुन राग सिखियो बि। सूफ़ी कलाम असां हुनजा ॻाईंदे ॿुधासीं। साईं मंसूर मीराणी ख़ैरपुर जे हवाले सां आउं चवंदुसि त हिकिड़ो वॾो इल्मी अदबी ऐं सहाफ़ती नुक़सानु आहे हुनजो विछोड़ो। ऐं ही अहिड़ा क़िस्म जा माण्हू हुआ, सचपच हिकिड़ा लीजेंड हूंदा आहिनि जेके पंहिंजे शोबे में कमाल दर्जे जो कमु करे वेंदा आहिनि ऐं पोयनि लाइ हिकिड़ो वॾो स्पेस छॾे वेंदा आहिनि। त साईं मंसूर मीराणी जी शख़्सियत ते जेकॾहिं ॻाल्हाइजे त हू तमामु घण रुखी शख़्सियत हुयो। सियासी हवाले सां हुनजी बसीरत खे ॾिसिजे त हू खाबी दुर सां वाबस्तगी रखंदड़ ऐं तमामु मुतहरिक कारकुन हुजण सां गॾोगॾु ॼाम साकी जो तमामु वेझो साथी रहियो हो। मीराणी साहिबु तमामु घणरुखी शख़्सियत जो मालिक हो ऐं हू हिक ई जाइ ते अदीब, शाइर ऐं दानिश्वर, उन सां गॾु हू राग जो वॾो ॼाणू हो ऐं हुनजो दिली लॻाव हो राग सां। उन खां सवाइ हू हिकिड़ो सियासी किरदारु हुयो ऐं हुनजी सियासत हमेशह खाबी धुर सां ई रही। ऐं हुन जो जेको पंहिंजो नज़रियो हुयो उन नज़रिए ते शुरूअ खां वठी जो अटल रहियो त हू आख़िर ताईं उन तां तर जेतिरो बि पोइ ते न हटियो ऐं हुनजी सॼी हयाती मुतहरिक रही। ऐं उन खां सवाइ हुनजो सहाफ़त में पंहिंजो वॾो नां हुयो ऐं सिंध जे वॾनि सहाफ़ियुनि में ऐं उनजो नां असां ॻणे सघूं था। ऐं उनजे विछोड़े ते अॼु न रुॻो ख़ैरपुर पर सॼी सिंध में सहाफ़ी, अदीब, शाइर सोगवार आहिनि। मंसूर मीराणी इंसान दोस्त इनकलाबी किरदार हो। संदसि किरदार ऐं ख़िदमतूं विसारण जोगियूं न आहिनि। कैमरामैन ज़ुबैर सुमरो सां गॾु शकील जावरी, आवाज़ टीवी, ख़ैरपुर।